आ यहू पत्नी मन जटर मटर रथे, दिन भर बूता करथन कहिके ये दे, दिन भर करथन जी बूता ला। जय हो। अउ पाल्टी म जाए ला तो कहि दे, ये अइसे करके तहाँ अइसे। त बहिनी हो, पति के लिए सिंगार करो, पाल्टी बर मत करो, पाल्टी चल दे हम के। हैं? तुही मन देवी बनिहा बहिनी, त वो देवता मन बने रही, हमी मन बिगड़ जबो, त हमर देवता के रक्षा कोन करही? जय हो। हैं? त पति ह अपन घर ले अपन दाई ल कहिथे, "माँ, मोर शादी करबे ना, त मोर पत्नी बर अच्छा से मंगलसूत्र लेबे।" काबर? जो पति सोने से गुथाया हुआ मंगलसूत्र पत्नी को बांधता है, इसलिए कि वो पति के सुरक्षा करही। हाँ, कई तोला के हार लेवाय लेवा। जय हो। ओखर नाम लेके पति मन हार हार गे। जय हो। हैं? अरे, मंगलसूत्र का मतलब होता है पति का मंगल हो। जय हो। तो वो तो हार हे ओ, टोटा ले ओ। त बहिनी हो, मंगलसूत्र पति एखर बांधथे कि पति के रक्षा हमर हाथ म रथे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो।